بسم الله الرحمن الرحیم۔ अस्सलामुअलैकुम मुअज़्ज़िज़ नाज़रीन, आप देख रहे हैं ओपीडिया यूट्यूब चैनल। سبحان من لا يعتدي على أهل مملكته، سبحان من لا يأخذ أهل الأرض بألوان العذاب، سبحان الرؤوف الرحيم. اللهم اجعل لي في قلبي نورا وبصرا وفهما وعلما، إنك على كل شيء قدير. سبحان من لا يعتدي على أهل مملكته، سبحان من لا يأخذ أهل الأرض بألوان العذاب، سبحان الرؤوف الرحيم. اللهم اجعل لي في قلبي نورا وبصرا وفهما وعلما، إنك على كل شيء قدير. سبحان من لا يعتدي على أهل مملكته، سبحان من لا يأخذ أهل الأرض بألوان العذاب، سبحان الرؤوف الرحيم. اللهم اجعل لي في قلبي نورا وبصرا وفهما وعلما، إنك على كل شيء قدير. سبحان من لا يعتدي على أهل مملكته، سبحان من لا يأخذ أهل الأرض بألوان العذاب، سبحان الرؤوف الرحيم. اللهم اجعل لي في قلبي نورا وبصرا وفهما وعلما، إنك على كل شيء قدير. سبحان من لا يعتدي على أهل مملكته، سبحان من لا يأخذ أهل الأرض بألوان العذاب، سبحان الرؤوف الرحيم. اللهم اجعل لي في قلبي نورا وبصرا وفهما وعلما، إنك على كل شيء قدير. سبحان من لا يعتدي على أهل مملكته، سبحان من لا يأخذ أهل الأرض بألوان العذاب، سبحان الرؤوف الرحيم. اللهم اجعل لي في قلبي نورا وبصرا وفهما وعلما، إنك على كل شيء قدير.
सुबहान मन ला यअतदी अला अहली ममलिकतिह सुबहान मन ला यअखुज़ु अहलल अर्ज़ि बिअल्वानिल अज़ाब सुबहानर रऊफ़िर रहीम अल्लाहुम्मा इजअल ली फ़ी क़ल्बी नूरा व बसरन व फ़हमन व इल्मा इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर सुबहान मन ला यअतदी अला अहली ममलिकतिह सुबहान मन ला यअखुज़ु अहलल अर्ज़ि बिअल्वानिल अज़ाब सुबहानर रऊफ़िर रहीम अल्लाहुम्मा इजअल ली फ़ी क़ल्बी नूरा व बसरन व फ़हमन व इल्मा इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर सुबहान मन ला यअतदी अला अहली ममलिकतिह सुबहान मन ला यअखुज़ु अहलल अर्ज़ि बिअल्वानिल अज़ाब सुबहानर रऊफ़िर रहीम अल्लाहुम्मा इजअल ली फ़ी क़ल्बी नूरा व बसरन व फ़हमन व इल्मा इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर सुबहान मन ला यअतदी अला अहली ममलिकतिह सुबहान मन ला यअखुज़ु अहलल अर्ज़ि बिअल्वानिल अज़ाब सुबहानर रऊफ़िर रहीम अल्लाहुम्मा इजअल ली फ़ी क़ल्बी नूरा व बसरन व फ़हमन व इल्मा इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर सुबहान मन ला यअतदी अला अहली ममलिकतिह सुबहान मन ला यअखुज़ु अहलल अर्ज़ि बिअल्वानिल अज़ाब सुबहानर रऊफ़िर रहीम अल्लाहुम्मा इजअल ली फ़ी क़ल्बी नूरा व बसरन व फ़हमन व इल्मा इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर सुबहान मन ला यअतदी अला अहली ममलिकतिह सुबहान मन ला यअखुज़ु अहलल अर्ज़ि बिअल्वानिल अज़ाब सुबहानर रऊफ़िर रहीम अल्लाहुम्मा इजअल ली फ़ी क़ल्बी नूरा व बसरन व फ़हमन व इल्मा इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर